ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशाय प्रचुरधन देहि देहि। क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशाय प्रचुरधन देहि देहि। क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशाय प्रचुरधन देहि देहि। क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशाय प्रचुरधन देहि देहि। क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशाय प्रचुरधन देहि देहि। क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशाय प्रचुरधन देहि देहि। क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशाय प्रचुरधन देहि देहि। क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशाय प्रचुरधन देहि देहि। क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशाय प्रचुरधन देहि देहि। क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशाय प्रचुरधन देहि देहि। क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशाय प्रचुरधन देहि देहि। क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशाय प्रचुरधन देहि देहि। क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं
दारिद्र्ये नाशाय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवन महालक्ष्मै अस्माकं दारिद्र्ये नाशाय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवन महालक्ष्मै अस्माकं दारिद्र्ये नाशाय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवन महालक्ष्मै अस्माकं दारिद्र्ये नाशाय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवन महालक्ष्मै अस्माकं दारिद्र्ये नाशाय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवन महालक्ष्मै अस्माकं दारिद्र्ये नाशाय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवन महालक्ष्मै अस्माकं दारिद्र्ये नाशाय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवन महालक्ष्मै अस्माकं दारिद्र्ये नाशाय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवन महालक्ष्मै अस्माकं दारिद्र्ये नाशाय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवन महालक्ष्मै अस्माकं दारिद्र्ये नाशाय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवन महालक्ष्मै अस्माकं दारिद्र्ये नाशाय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवन महालक्ष्मै अस्माकं दारिद्र्ये नाशाय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवन महालक्ष्मै अस्माकं दारिद्र्ये नाशाय प्रचुरधन देहि देहि
क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवन्महालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशाय प्रचुरधनं देहि देहि। क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवन्महालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशाय प्रचुरधनं देहि देहि। क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवन्महालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशाय प्रचुरधनं देहि देहि। क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवन्महालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशाय प्रचुरधनं देहि देहि। क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवन्महालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशाय प्रचुरधनं देहि देहि। क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवन्महालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशाय प्रचुरधनं देहि देहि। क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवन्महालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशाय प्रचुरधनं देहि देहि। क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवन्महालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशाय प्रचुरधनं देहि देहि। क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवन्महालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशाय प्रचुरधनं देहि देहि। क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवन्महालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशाय प्रचुरधनं देहि देहि। क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवन्महालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशाय प्रचुरधनं देहि देहि। क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवन्महालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशाय प्रचुरधनं देहि देहि। क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं
त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशाय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशाय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशाय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशाय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशाय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशाय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशाय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशाय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशाय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशाय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशाय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशाय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशाय प्रचुरधन
देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशाय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशाय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशाय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशाय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशाय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशाय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं